सांगता तुका हांव डिटेल. उत्तर गोव्या भितर सुकूर जिल्हा पंचायत हातूंत कार्तिक साजो कुडणेकर, सुकूर कार्तिक साजो कुडणेकर जनरल मतदारसंघ. रेस मागूस हांगासर ओबीसी रिजर्व आसा, थंय रुपेश दामोदर नायक. पेनादी फ्रांस ओबीसी वुमन राधिका गोपाळ सावंत. सांताक्रूज मतदारसंघा भितर जनरल सुवर्णा मारिया आरावजो, सुवर्णा SUVANNA सुवर्णा मारिया आरावजो. तालिगांव रिजर्व फॉर वुमन अंजली गजानन नायक. चिंबल जनरल गिरीश पुंडलीक उसकयकर. सेंट लॉरेन्स जिल्हा पंचायत जनरल धाकू अर्जुन मडकयकर. सेंट लॉरेन्स म्हणजे सांदांद्रे मतदारसंघ, सेंट लॉरेन्स जिल्हा पंचायत कॉन्स्टिट्युएन्सी. सो एकूण उत्तर गोंया भितर टोटल एकूण 7 उमेदवार आज आमी हांगा जाहीर करतात आनी त्यामुळे एकूण 25 मतदारसंघा पैकी आतां पर्यंत 21 मतदारसंघाचे उमेदवार आमी जाहीर केल्ले आसा. फक्त 4 जे उरल्यात ते आमी परवां पर्यंत सगळे 4य हे आमी डिक्लेअर करतले. दक्षिण गोंया भितर पयलीं आमी 4 उमेदवार डिक्लेअर केले. आज आमी 6 उमेदवार हांगा डिक्लेअर करतात. कुर्टी खांडेबर हांगा ओबीसी वुमन आसा रिजर्व, थंय संजना सुदेश नायक. बोरी मतदारसंघा भितर जनरल आसा दीपक नायक बोरकार. शिरोडा मतदारसंघा भितर रिजर्व फॉर ST नारायण नंदा कामत. सावर्डे मतदारसंघात जनरल आसा सुवर्णा सुबोध प्रभू तेंडुलकर. धारबांदोडा रिजर्व फॉर वुमन सुधा गोविंद गांवकर. आणि शेळडे केपें मतदारसंघातलो शेळडे जिल्हा पंचायत मतदारसंघ जनरल आसा, थंय सिद्धार्थ श्रीनिवास गांवस देसाय. असे एकूण 6 उमेदवार हे आमी दक्षिण गोंयचे आज हांगा डिक्लेअर करतात आनी त्यामुळे दक्षिण गोंयचे एकूण 10 उमेदवार आमी आतां पर्यंत जाहीर केल्ले आसा.